बहुत सुंदर आई उपनयन के अवसर पर हम सब गोटे उपस्थित छी। तो अवसर विशेष के सबसे पहले किस गीत ना धो है कुंवर सबके होला लना सबके कुंवर सबके होला लना सबके आज होत जनौआ कुंवर सबके आज होत जनौआ कुंवर सबके कुंवर सबके होला लना सबके कुंवर सबके होला लना सबके आज होत जनौआ कुंवर सबके आज होत जनौआ लना सबके। परम पूज्य कुल गुरु वशिष्ठ जी परम पूज्य कुल गुरु वशिष्ठ जी वेद उचारत पढ़ी पढ़ के जी वेद उचारत पढ़ी पढ़ के आज होत जनौआ लना सबके आज होत जनौआ लना सबके। राम लखन ओ भरत शत्रुघ्न राम लखन ओ भरत शत्रुघ्न ठान भये बरुआ बन के ओ जी ठान भये बरुआ बन के आज होत जनौआ कुंवर सबके आज होत जनौआ लना सबके। रखी रखी भव मोद मनोरथ रखी रखी भव मोद मनोरथ छवि अति सुंदर मनावा के जी छवि अति सुंदर मनावा के देखियो कते सुंदर लाग रहल छै कि रखी रखी भवा मोद मनोरथ छवि अति सुंदर मनावा के जी छवि अति सुंदर मनावा के आज होत जनौआ कुंवर सबके आज होत जनौआ लना सबके कुंवर सबके होला लना सबके कुंवर सबके होला लना सबके आज होत जनौआ कुंवर सबके आज होत जनौआ लना
लागल हो तो वीडियो करते हम सब गोटे के तरफ से धन्यवाद चाहिए।